न्यनाच्वनादिल लहना उज्यालो रेडियो नेटवर्कय् स्वनिगलय् 103 मेगाहर्ज सिधा कुरा प्रष्ट बिचाः। ज्वजलपा, उज्यालो रेडियो नेटवर्कया नेवाः ज्याझ्वः लहनापाखें जि शर्मिलाया ज्याझ्वः न्यनाच्वनादीम्ह पासा। छिसं उज्यालो रेडियो नेटवर्क न्यनाच्वनादीगु दु। स्वनिगलय् 103 मेगाहर्ज नापं थीथी एफएम स्टेशन, ujyaloonline.com पाखें ज्याझ्वः छिसं हलिंन्यंक हे न्यनाच्वनादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस ज्यापुन्हिया झ्वलय् यलया पाटन म्युजियमय् सिजलं दय्कातःगु परम्परागत बाजंतय्गु प्रदर्शनी जुयाच्वंगु दुसा थुगु प्रदर्शनी वइगु 31 गते तक जुइ। प्रदर्शनी ललितपुर सृजनात्मक कला केन्द्र लिसे सहकार्य पाटन संग्रहालय विकास समिति व नेपाली लोकबाजा संग्रहालय ग्वसालय् जुयाच्वंगु खःसा थौंया लहना ज्याझ्वःस पाटन संग्रहालय अधिकृत भाजु सुरेश लाखेजुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। वय्कःलिसे छुं नं छुं नं न्ह्यसः दुसा लहनाया फेसबुक ग्रुपय् च्वयादी फइ। सुरेशजु, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। अच्छा, सुभाय्। नापं प्रदर्शनीयात कयाः भिन्तुना नं देछानाच्वना। आः छगू हिसाबं धायेगु खःसा थ्व प्रदर्शनी आः छगू न्हूगु कथंया, अझ नं सिजलं दय्कातःगु परम्परागत बाजं तसकं स्पेसिफाइड प्रदर्शनी मखु ला। थुकिपति मू उद्देश्य गय् खः खः? यक्व यक्व सुभाय् झी लहना ज्याझ्वःत। पाटन संग्रहालय, लोकबाजा संग्रहालय व ललितपुर सृजनात्मक कलाया मार्फतं थौं छुं खँ धाये दु धाःसा यक्व यक्व सुभाय् दु उकिया लागि। वास्तवय् थ्व सिजलं दय्कातःगु बाजा जक छाय् धाःबलय् छगू झीगु यल ललितपुर, सिटी अफ फाइन आर्ट, ललित कलाको सहर नं जूगु जुल। अन वयाः ठ्याक्क मंगलय् नाप नापं हे छगू सिजः सिजःया ज्याया थाय् नं दु। गुकिं झीसं ताम्राकार जुइ। हजुर। वय्कःपिन्सं दय्कातःगु बाजाया जक मखु कि, थन नं थ्वया बाजा नं दय्की खः धकाः चाहिँ यल छगू चाहिँ कलाया सहर, उकी माथि सिजःया थाय् दय्केगु दु। सिजःया जक थुसी छकः व बाजा छकः दय्का छ्वये, झीथाय् जक जूगु मखु, नेवाःतय् जक मखु कि, नेपाली हरेकया छगू दुगुदुगु जुयाच्वंगु छगू बाजा, उकी माथि पुयु बाजा, सिजलं दय्कातःगु व पुयुपति जक बाजा खः कि। हजुर। अय्जूगुलिं यलया छगू प्राइडया रूपं थुकी काये फु, यलयात छगू न्हूगु कलाया डेस्टिनेसन नं यायेमाः। अय्जूगुलिं सिजःया दय्कातःगु व नं म्हुतुं पुया जक जुइपति बाजात प्रदर्शन यानागु खः। हजुर। आः थ्व बाजं चाहिँ गुगु बाजं चाहिँ दु प्रदर्शनी? थ्व बाजा चाहिँ दक्वं झीसं नेपाली लोकबाजा संग्रहालय मार्फत हे कयागु जूगुलिं वय्कःपिन्सं ब्यूगु अनुसार झीके जम्मा 22 वटा निगू निगू बाजा दु। उकी मध्ये नेवाः बाजा जक मखु कि, नेवाः बाजाया कां दु, म्वाःलि दु, अले अन वया प्वंगात दु। उकी माथि गुलि नेपाल अधिराज्यभरया जुन गोर्खाया नं राजा पृथ्वीनारायण शाहं सुरु याःगुपति बारदनी बाजा धयागु जुन दु। हजुर। कि उयो चाहिँ आर्मीया बाजा हिसाबं तयातःगु दुसा, गुगुं बाजा चाहिँ गुम्बा पुयु बाजा नं दु। समग्र थ्व नेपालीया हिमाल पहाड तराई स्वंगूत नं 22 वटा बाजा चाहिँ जोडे याइगु किसिमं चाहिँ थ्व बाजा चाहिँ यानाच्वना। हजुर। आः प्रदर्शनीया तयारी छकः नं धयादी ला। आः छाय्कि न्हू किसिमया प्रदर्शनी जुल, मखु ला, स्पेसिफाइड जुल। आः थ्व प्रदर्शनीयापति तयारी चाहिँ गबलेंनिसें यानादिया, अथे ज्यापुन्हियात हे ल्ययादिल नि ला, व नं छुं विशेषता धयादी ला। थ्व प्रदर्शनीया तयारी चाहिँ 6 महिना न्ह्यःलिसें छगू चाहिँ चिया गफं सुरु जूपति खः। खँ जुजु वंगु जूबलय् अन्तर्राष्ट्रिय रूपं चाहिँ संगीत दिवस 21 जुन माने याइ। हजुर। नेपालय् चाहिँ जुन माने जुइ मखु धकाः झी चाहिँ ललितपुर सिजना म्युजिक सिटी नं क्रिएटिभ सिटी जुइ न्ह्यः हे उ टाइमय् झी चाहिँ थ्व बारे खँ जुयाच्वंगु खः। अय्‌धाबलय् उ टाइमय् ज्यापुन्हिया टाइमय् चाहिँ झीसं चाहिँ बाजंया छगू प्रदर्शनी या लोकबाजा नाप याना। थुकी ताकि झीगु प्रस्तावित राष्ट्रिय संगीत दिवसत नं तिबः बी। अन वया लोकबाजा संग्रहालयया नं झीसं चाहिँ वय्कःया नं छगू चाहिँ सपोर्ट नं काये फइ, लोकबाजाया नं याये फइ। अले अन वया ज्यापुन्हिबलय् चाहिँ छगू केशव नारायणया नं झीगु चाहिँ बुसादँ याःगु खः। अन हे ज्यापुन्हि खुन्हु यलय् चाहिँ छगू न्हू महोत्सव बने जुइ निसी सुथय् 6 बजेलिसें बहनी 9 बजे तक छगू छुट्टै महोत्सव बने यायेमाः धयागु कन्सेप्ट जुजुं जुजुं वंबलय् आः सुथय् सिंहासन व झीगु पौभा बइ। हजुर। अन वया झीगु सिद्धिनरसिंह मल्लया राग भजन चले जुयाच्वनी। अन वया ठ्याक्क 4 बजे पाटन संग्रहालयय् चाहिँ लोकबाजाया संगीतया महोत्सव उद्घाटन, प्रदर्शनी उद्घाटन जुइ, अले हानं संगीत दिवस जुइ। थ्व छगू हिसाबं प्रस्तावित संगीत दिवस नं जुइ, अले यल युनेस्कोया छगू सिटी, न्हू छगू क्याप काःगु या न्हू छगू अवार्ड दु, न्हू छगू पहिचान काःगु दु, सृजनात्मक सिटी धकाः। उइत नं पाटन संग्रहालय व लोकबाजा संग्रहालयया छगू कर्तव्य कथं नं थुइत नं प्रमोसन यायेमाः हो। थथे जूसा चाहिँ सृजनात्मक शहर न्ह्याबलें दयाच्वनी। र उकी माथि मेपिन्त नं छगू चाहिँ तिबः व छु ज्ञान अभिवृद्धि जुइ बाजाया बारे धयागु हिसाबं चाहिँ थ्व सुरु यानागु खः। मुख्यतया ला यलयात हे सृजनात्मक सिटी जू व तइतै झीसं प्रमोसन यायेमाः धइगु न्यना। हजुर। अथे आः थ्व छिं नकतिनि आः उद्घाटनया खँ ल्हानादिल प्रदर्शनी, अबलय् चाहिँ गुकथं यानादिया, गय् यानाः यानादिया? अबलय् चाहिँ एकदमै थुगुसी चाहिँ एकदमै भव्य असिं मजूसें, जस्तै यलय् छगू छुट्टै महोत्सव जुयाच्वं, छगू झीगु न्हू प्रयास नं खः। हजुर। सुथय् 6 बजे चाहिँ बहनी 9 बजे सुथय् महोत्सव जुयाच्वं जुनि। एकदम सीमित मदु इन्भिटेसन, छ्वये माःपिन्त जक फोन कल इन्भिटेसन याना जक झीसं थ्व चाहिँ सिम्पली न्हिच्छिया उद्घाटन झीगु चाहिँ महोत्सव जुयाच्वं जुनि। छगू औपचारिकता जक जक पुरा याना पुरातत्व विभागया महानिर्देशकया अगुवाइखे जक उइके न्ह्यःने जक तया सिम्पली रूपमा खापा जक चाय्‌का उद्घाटन जूगु खः। थ्व प्रदर्शन चाहिँ सुथय्‌लिसे मनूत स्वः वःपिं चाहिँ दु का। हजुर, राजनीतिक उत्सुकता उतिकं। उत्सुकता चाहिँ यक्व हे दु का। अथे आः थ्व प्रदर्शनी छिं न्हाचः बाजंया छुं छुं नां ला कयादिल नि मखु ला। थ्व बाजंतय् पति भतिचा विशेषता नं छुं कनादिल गथे खः? बाजंतय् विशेषता नं छगू बाजं दु, व ला ओरिजिनल ला मखु। यलय् वंगः च्वंगु आकाश भैरव, अन पुइपति छगू कां दु का। व चाहिँ लुँया कां जुयाच्वन। लुँ दय्‌कातःगु। लुँ दय्‌कातःगु कां, अन झीसं तयादिल, त्यो कपी खः, उ चाहिँ पलिसन जक खः। अय् थें तुं अले मेगु चाहिँ, मेगु कां नं झीगु इन्द्र बाजाया हिसाबं झीगु नेवाः संस्कृतिखे चाहिँ कां एकदम तःधंगु महत्व दु। जन्मलिसे मृत्यु तक नं। हजुर, कां बाजं। कां बाजं दइ, अन उकिया अन बिट ला छुट्टै पाः, बाजा छगू हे जूसां नं, तर उकिया बिट स्टाइल ला पाः। अन वया झीगु चिधंगु म्वाःलि दु। म्वाःलि त अन चाहिँ, म्वाःलि खः, म्वाःलि सां नं उइ मेगु नां तयातःगु का अन चाहिँ इमिसं चाहिँ। हजुर। पोंगा स्टाइलं प्वाः छु थें धाःगु दु। अन वया हिमाल साइडय् गुम्बाय् पुइपति बाजं दु। भतुर्वा, बर्दुवा धाःपति, अले पृथ्वीनारायण शाहया आर्मीया छुट्टै बाजा दु, अले बाँसुरी दु। अय् किसिमं बाजा चाहिँ दु का अन। हजुर। अले नरसिंह, विशेष। अथे स्वः वइपिनि उत्सुकता चाहिँ गथे खः? स्वः वइपिनि उत्सुकता चाहिँ दु, बाजा, जि दु टाइमय्, उद्घाटन जू टाइमय् छगू ग्रुप वइबलय् इपिं बाजाया स्वयाः नं छगू कलाकारत जुयाच्वन। अले व नागफनी धाःगु, हो, थ्व गय् यानाः पुइगु धइगु धकाः चाहिँ स्वयाच्वन। पुरा नाग थें एकदमै बल लगे जुयाच्वन, रोल रोल जुयाच्वंगु जुल। रोल जक मखु, एकदम आर्टिस्टिक नं उलि हे भ्यालु दु का। हजुर। सायद व यलय्‌पाखें सुनां दय्‌कूगु जुइमाः धइगु चाहिँ अनुमान त, गन चाहिँ ओरिजिनल सोर्स मजू। उकी माथि यलय् छाय् धाःसा यलय् चाहिँ ताम्राकारतय्‌सं चाहिँ झीगु सिजय् ज्या यानाच्वनी, हजुर। जुन बाजा नं पक्कै दय्‌की खः। अन वया मस्तय् विद्यार्थीतय् नं एकदम उत्सुकता दु। गुलिसिनं खं हे मखंनिगु बाजा जुइ धुंकल। हजुर। बाँसुरी ला थौंकन्हय् ओहो, यो बाँसुरी त होइन, बाँसुरी त हामीले अर्कै देखा बाँसुरी धाइपिं नं दु। धात्थें थ्व बाँसुरी चाहिँ पाः। बाँसुरी पाः, उ सिजय् दय्‌कातःगु बाँसुरी खः। हजुर। बाँसुरी। अथे छितः थन न्ह्यसः वइच्वंगु नि जिं छुं छुं न्ह्यसः कायेत्यना। थन किरण खड्गी नेवाःजुं च्वइदी, भिन्तुना धकाः धइदिसें, नेवाः बाजं जक ब्वइगु खः कि मेगु मेगु नं बाजंत दु धकाः वय्‌कलं धइदी। आः छिं न्हाचः नं धइदिल, नेवाः जक मखुसें समग्र नेपालया हे बाजं चाहिँ तइदीगु जुल होला। अथे पूर्णरत्न शाक्यजुं मेगु बाजं त यक्व हे दु, तर सिजलं दय्‌कातःगु व नं म्हुतुं हे पुइगु बाजं जक प्रदर्शन याःगुया मुख्य कारण छु खः, उद्देश्य गय् खः धकाः धइदी, हाकनं छकः लिसः कयादी। आः थ्व चाहिँ संग्रहालय प्रदर्शन याःबलय् छगू थिम अनुसार हे, विषयगत अनुसार हे। झीसं 5-6 वर्ष न्ह्यः चाहिँ नेवाः बाजा धकाः यानागु खः। उकी झीसं पोंगा, मृदंग, फुक्कं तयाः यानागु जुल। फुक्कं तयाः अक्सर निगू स्वंगू मिले जुयाः, जस्तै नागबहाल समूह नाप मिले जुयाः यानागु जुल। अन आः थुसी चाहिँ म्हुतुं जक पुइ, व नं सिजलं जक दय्‌केगु। अझ यलय् सम्भवतः थुपिं दक्व यलय् बने जुइ नि धइगु छगू म्यासेज बीमाः। हजुर। धइगु हिसाबं थ्व पटक चाहिँ छगू विशेष थिमय् म्हुतुं पुइ, सिजःया जक तयाः यानागु खः। अर्को वर्ष नं मेगु थिमय् चाहिँ सायद झी खिंखे वने फु, विभिन्न खिं दु। अर्को वर्ष प्लान चाहिँ खिंखे वनेगु जुल। सायद अर्को वर्ष भित्रै झीगु चाहिँ राष्ट्रिय संगीत दिवसया चाहिँ सायद सरकारी मान्यता नं वःसा अझ थुकी भव्य रूपमा नेवाः जक मखु कि नेपालभरि हे बाजा चाहिँ झीसं चाहिँ पाटन संग्रहालयय् प्रदर्शन याःगु जुइ। अथे आः थ्व बाजंया सिजलं दय्‌कातःगु व नं म्हुतुं हे पुइगु बाजं जक प्रदर्शनी जुयाच्वंगु जुल, छिं न्हाचः नं धइदिल, सम्भवतः यलय् दय्‌कूगु जुइमाः धकाः धइदिल। आः थ्व दय्‌कूपिनिगु नं छुं खँ, अय् छुं खँ दु थुकी? छुं हे मरु, डकुमेन्टेसन वय्‌केगु छुं हे मरु। हजुर। सुनां यिनीहरू यतै बनाउने हो धकाः, वं चाहिँ छगू निगू चाहिँ आः न्हू न्हू दय्‌कातःगु दु। न्हू दय्‌कापिन्त वय्‌कःपिनि कलाकारतय् डकुमेन्टेसन वय्‌कःपिन्सं यानाच्वनागु दु। जस्तै अखुन्हु तिनि वय्‌कःपिन्सं छगू, मत्याबलय् थाइगु बाजा दु नि। नेकु बाजा। नेकु बाजाया दां। हजुर। दांया द्यः दु। व चाहिँ इमिसं वय्‌कःपिन्सं व चाहिँ थ्व थ्व दय्‌कागु धकाः चाहिँ दय्‌कातःगु दु। आः थ्व पुलांगु बाजा वं गन गन गामय् वनाः कलेक्सन याःगु, गन लुइकागु, सुनां उपहार बीगु, व चाहिँ खासै मरु। दय्‌कूपिनि नां चाहिँ एकदमै कम का। धात्थें कलाकारपिन्त चाहिँ क्रेडिट चाहिँ क्रेडिट चाहिँ, कलाकार छु व्यापारी जक जुयाच्वन। दय्‌कल, मियाछ्वत, जिं दय्‌कूगु खँ नं व मजू जूगुलिं कलाकारया चाहिँ भतिचा चाहिँ ज्ञान कमी धयागु खः ला, वय्‌कःया इच्छा मरु धयागु खः ला, या व्यापारीं तये मब्यू धयागु चाहिँ। अथे विकास चित्रकारजुं नं न्ह्यसः दु। आः थ्व युगय् फोटो प्रदर्शनी जक मजुसे, मखु ला, अर्थात् सामान्य प्रदर्शनी जक मजुसे, थुकियापति युज व सः नं न्यने दःसा झन हे बांलाइ धकाः धयादी। थ्वया नं छुं याये बिचाः दु? एकदमै। उखुन्हु चाहिँ झीसं चाहिँ पिने महोत्सव जुयाच्वंगु जुनि मयनागु जुल। हजुर। पिने ला जुयाच्वंगु जुल, उ सम्बन्धी बाज्याखय् जुयाच्वंगु जुल। जस्तै कांया प्रदर्शनी अन पक्कै न्हिच्छि हे जुयाच्वंगु जुल झी मेघमाला धाःबलय्। अन वया खिं, मि बिमु धां, अन प्रयोग जुयाच्वंगु जुनि उखुन्हु मयासें आः थ्व बिचय् थ्व क्रिएटिभ सिटी नं प्रमोसन यायेगु बिचय् बिचय् झीसं थें कार्यक्रम यायेगु, जस्तै दाफा भजनया छुट्टै कार्यक्रम यायेगु, ऐंचा कार्यक्रम चाहिँ दु। हजुर। अथे छित थन विपिन शिल्पकारजुं चाहिँ थ्व बाजंलिसें सम्बन्धित मजुसे वय्‌कलं चाहिँ च्यूताः क्यनादीगु विषयवस्तु छगू थन जिं तयेत्यना। वय्‌कलं च्वयादी, मंगः भिंद्यःया न्ह्यःने तयातःगु ल्वहंयागु स्तम्भ चर्के जुयाः त्वःदुइ थें जुयाच्वंगु छिकपिन्सं खं कि मखं धकाः धयादिसें उगु ल्वहं स्तम्भ क्वय् च्वनाः सुथय् तरकारी मियाच्वनी, अथे ल्वहं स्तम्भ त्वःदल ला मनूतय्‌त मलाइ धकाः झीसं चाहिँ धाये फइ मखु, मखु ला। उकिं चाहिँ थ्व चाहिँ ध्यानाकर्षण यायेमाल धकाः वय्‌कलं चाहिँ धयादी। थुकिं वय्‌कःयात विपिनजी हला। हजुर, विपिन शिल्पकार, हजुर। यक्व यक्व सुभाय्। आः थ्व 2072 सालय् भुक्का बूबलय् नं त्वःतूगु हे खः। स्टेनलेस स्टिल तयाः जोइन यानातःगु खः, जोडे यानातःगु खः। आः व नं जिं वनाः छकः द्वलय् छकः स्वये, जिं 2-3 महिना न्ह्यः तक ला जिं याद मयाना। आः 2 महिना दत जि खासै याद मयाना। आः जिं वनाः छकः स्वये। उ यदि अय् रिस्क हे छुं दुसा चाहिँ तुरुन्तै तत्काल उकिया चाहिँ झीसं चाहिँ मर्मत सम्भार छु याये माःगु याये चाहिँ। हजुर। अथे आः थ्व बाजंया प्रदर्शनी मेमेगु प्रदर्शनी थें मखुत, भतिचा पाः हे जुल। थथे प्रदर्शनी यायेबलय् चाहिँ छु छु खँय् बिचाः यायेमाः? गथे आः थुइपति झीसं चाहिँ गुलि नं क्युरेटिङ यायेगु चाहिँ गय् यानाः खः? मुख्यतः ला पहिला झीसं थिम हे सोचे यायेगु खः। थिम सोचे जुइ धुंकाः अले लिपा झीसं बाजाया सामग्री संकलन जुइ। हजुर। अले अन उकी क्याप्सन, अले थुकी टार्गेट अडियन्स सु ले? त्यो सोचे यानाः यायेगु का। थ्व पटकया टार्गेट अडियन्स टोटली हे झीसं नेपाली, अझ क्याप्सन नं नेपाली जक, थुसी इङ्ग्लिस आखः छगः मछ्यल हसिं। हजुर। नेपाली, नेपाली छ, गुलि यलय् च्वंपिन्सं हे मस्यू कि झीगु युनेस्को सिटीके, क्रिएटिभ सिटीके लात, सृजनात्मक सिटीके लात धयाः मस्यूपिं यक्व दु जुनि। थ्व छुं नं सीकेमाः। अले अन वयाः थ्व सिजय् बाजा यलय् हे फोकस यानाः छ्वया चाहिँ यलपाखें नं छगू चाहिँ झीगु राष्ट्रिय संगीत महोत्सव लागि पहल जूगु दु नि। धयागु चाहिँ न्ह्यःने यंकाः थ्व नेपाल अझ बढे यंकेमाः धयागु हिसाबं चाहिँ थुकित चिधंकाः, तर नेपालीत हे, नेपाली धाःबलय् झी स्वनिगःपिन्त हे या स्पेसली यलय्‌पिन्त हे झीसं फोकस यानाः यानागु खः बा। हजुर। धात्थें थिमतय् चाहिँ विशेषतः चाहिँ क्युरेटिङ यायेबलय् बिचाः यायेमाः। एकदमै, एकदमै। अथे लाइटिङ गथे खः? लाइटिङ झीगु टेम्पोररी लाइटिङ खः। नर्मली व ठिक्क मिले यानाः झीसं चाहिँ व ग्यालरी न्ह्यागु अब्जेक्ट तये जिकाः नं लाइटिङ तयातयागु जू नि, व लाइटिङ चाहिँ अफुका व जू। हजुर, फोकस चाहिँ युज जू। युज हिसाबं दु। अथे थथे म्युजियमय् चाहिँ मखु ला, आः छिकपिन्सं थीथी इलय् ला प्रदर्शनी याना वइच्वंगु दु हे जुल, थ्व चाहिँ भतिचा पाःगुपति प्रदर्शनी जुल, मखु ला, मेमेगु प्रदर्शनी यायेबलय् चाहिँ स्वः वइपिनिगु चाहिँ ल्याः चाहिँ गथे छु दु? धइगु मतलब छ म्युजियमय् चाहिँ चासो अर्थात् म्युजियमय् वइपिं चाहिँ आः चाहिँ गय् किसिमया ट्रेन्ड खने दु? ट्रेन्ड संख्या हिसाबं भिजिटर ला एकदमै बांलाक दु। आःया हिसाबं ठ्याक्क धायेबलय् न्हिं 1000 एभरेज दु। 1200, 1200 एभरेज दु। उकी मध्ये नेपालीके 50% नेपाली जुइ, 50% विदेशी खः। विदेशी ला थःगु हिसाबं, उकी 50% विदेशीके नं 300 जना तिसं ला ग्यालरी बांलाक स्वया वनी। हजुर, बांलाक स्वइ। बांलाक स्वइ। 300 जना चाहिँ हथाय् जुयाच्वनी, छगू हे ग्रुप, विभिन्न प्लान, बाध्यता दु। चोक चोक चाःहिला, विभिन्न चाःहिला, ब्रोसर स्वया जुइ, अले गुलिसिया टाइम दुपिं या थौं जि लिपा स्वये धाःपिं वइपिं नं दु। म्युजियम थूपिं मतलब पाटन म्युजियमय् छु धाःसा पाटन म्युजियम चाःहिला कि पाटनया आर्ट थुइ धयागु चाहिँ वय्‌कःपिन्के छगू चाहिँ झीसं ब्रान्ड यानातयागु जू नि। इपिं अले वइ धाःसा नेपाली धाःसा चाहिँ आःया चाहिँ एकदमै छगू ग्रुप टिकटक जक दय्‌कीपिं वइगु दु। सामाजिक सञ्जालय् लागि जक वइपिं यक्व दु। आसाम एकदमै वइम्ह चाहिँ दु। मेगु छगू चाहिँ, थन छु न्हू छु दु ले? सय्‌केमाः, जिगु आर्ट छु दु? अब कि भतिचा पिहां वना वःपिं, अले पिने थः परिवार ज्वनाच्वंपिं, थन छकः स्वयेगु थें दु धयागु चाहिँ दु। अले अन मेगु छगू चाहिँ पाटन म्युजियमय् जुइगु चाहिँ विभिन्न इभेन्ट दु नि, क्रिएटिभ इभेन्ट, एक्स्ट्रा इभेन्ट, उकिया लागि नं वइपिं यक्व दु का। अथे विद्यार्थीपिनिगु पति चाहिँ गथे खः ले? छाय्‌कि छिकपिन्सं ला यक्व टार्गेट ला ब्वमिपिन्त नं यानाच्वनादीगु नं। विद्यार्थीपिन्त ला पाटन म्युजियम, केभिपिटी, मेमे संस्थान मिले जुयाः झीसं चाहिँ विभिन्न प्याकेज नं दु चाहिँ। Let's discover Patan Durbar Square या पाटन दरबार स्क्वायर चिनौँ धयागु चाहिँ छुट्टै प्याकेज जू नि। विद्यार्थी इन्क्वायरी कयाः प्री बुकिङ यानाः वइपिं यक्व दु। आः नं ठ्याक्क 11 बजे न्यू ग्रुप चाहिँ यलय् नेपाल भाषा ब्वनाच्वंपिं मस्त हे, हजुर। विद्यार्थीत हे वइपिं दु। अय्‌नं चाहिँ ग्रुप चाहिँ यक्व हे दु। वय्‌कःपिन्त झीसं स्पेशल गाइडेड टुर यानाः म्युजियम जक मखु, म्युजियमय्, यलय् वरपर सम्पदा हे नं झीसं चाहिँ इमित चाहिँ हेरिटेज वक थें याकाः इमित म्याप इन्टरेक्टिभ टाइपं, ताकि इपिं वयाः कन्हय् नं दोहोरा वइबलय् जिं थन थ्व खना धयागु चाहिँ इम्प्रेसन तयाः च्वना। हजुर। अथे आः थ्व बाजंया पति प्रदर्शनी जुयाच्वंगु झ्वलय् स्कुलपिसं छुं चासो कयाच्वंगु अवस्था दु? आः गथे छिं आः वय्‌कःपिं बुकिङ यानाः झाइ धकाः धयादिल नि मखु ला, अय् छुं दु ला? स्कुलपिसं ठ्याक्कै चाहिँ मरु। स्कुलपिन्त चाहिँ थ्व पुयु बाजा स्वयाः नं थाय् बाजा चाहिँ यक्व याये जुइ। जस्तै मादल, धिमे, खिं जूसा चाहिँ वय्‌कःपिसं इन्ट्रेस्ट जुयाच्वन। हजुर। त पुयु चाहिँ भतिचा चाहिँ मथू जुइ नि। आः झीगु टार्गेट नं स्कुलयात तयु मखु, झीसं एज अ जनरलयात तयु जुइ नि। झीगु ज्यापुनित चाहिँ राष्ट्रिय संगीत दिवस जुइमाः धयागु इम्प्रेसन चाहिँ छगू चाहिँ नलेज बीमाः धयागु किसिमं जू जुइ नि। थुकी चाहिँ टार्गेट चाहिँ स्कुल चाहिँ कम हे यानागु खः। छगू हिसाबं धायेगु खःसा नेवाःया पति, झी पति गुलि नं समग्र नेपालया हे बाजं चाहिँ तसकं हे धनी, मखु ला। पुयु जक बाजं व नं सिजः नं दय्‌कातःगु हे उलिमछि दु। व नं क्यनेगु निंतिं उद्देश्य खः। व नं क्यने। व त आः ला 22 वटा जक दु, व जिके रेकर्ड दु ला 55 वटा गुलि ला वय्‌के रेकर्ड दु का। उलिके गुँ चाहिँ टुक्रा जुयाच्वं, गुँ स्यनाच्वं, अय् जुजुं चाहिँ मतयु जुल। हजुर। 22 वटा ला ठ्याक्क ठ्याक्क मिले जुया, छगू चाहिँ हिमाल पहाड तराई मिले याना तयु जूनि चाहिँ थ्व 22। हाकनं विपिन शिल्पकारजुं न्ह्यसः च्वइदी, वय्‌कलं च्वइदी, बाजंया प्रदर्शनी यायेबलय् बाजं दय्‌कीपिन्त अन हे तयाः बाजं दय्‌काच्वंगु ज्या नं क्यने दःसा झन हे बांलाइ धकाः धइदी, थथे याये फइ ला धकाः वय्‌कलं चाहिँ न्यनादी। यक्व हे बांलाःगु सुझाव खः वय्‌कःया लागि। पाटन संग्रहालय धयागु अब्जेक्ट जक मखु कि लाइभ डेमो नं यानाच्वनेगु थाय् खः। हजुर। आः नं छगू चाहिँ हस्तकलाया लाइभ डेमो जुयाच्वंगु दु, पौभा च्वयु व मूर्ति दय्‌केगु चाहिँ जुयाच्वंगु दु। आः महानगरपालिका नापं कलाकारतय्‌गु चाहिँ छगू हस्तकलाया छगू प्रोग्राम जुयाच्वंगु दु, अन लाइभ जुयाच्वंगु दु। अथें तुं थ्व हे प्लेटफर्ममा बाजा दय्‌कीपिं एकदमै कम जुयाच्वंगु टाइमय् वय्‌कःपिं चाहे जूसा थ्व प्लेटफर्म थुकी थन हे वय्‌कःपिन्त चाहिँ अनुरोध नं याये। अले उकिपिनि टक प्रोग्राम छुं याये चाहे जूसा पाटन संग्रहालय न्ह्याबलें तयार जुयाच्वंगु दु कि। हजुर। अथे आः थ्व बाजं दय्‌केगु पति झ्वलय् छुं छुं अनुभव दु ला, व छकः नं छुं सेयर यानादी ला? बाजं दय्‌केगु अनुभव चाहिँ थ्व 2 वर्ष ति न्ह्यः चाहिँ पाटन संग्रहालय छगू स्टोरय् नगरा ल्हुयाः, नगरा चाहिँ झीगु देगु तले जुइ नगरा खः, तेल, हजुर। देगु तले जुइ नगरा खः। एकदम कुचेकाचे जुयाच्वं, दय्‌केत यक्व हे प्रयास याना नं, आः छगू चाहिँ झीगु सार्वजनिक खरिद यानाः समस्या। ठ्याक्क यक्व धिबा बिचय् चाहिँ खुर्क दय्‌काः हयेगु जुयाच्वन। व दय्‌कीपिन्त झन व स्वयाः नं कि छम्ह ठेकदार न्ह्यःने तये माल। हजुर। बाजं दय्‌की मसिके प्यान नं मरु, भ्याट नं मरु। समस्या हो। एकदमै समस्या जुल। आः ज्या बी, उइत हे बीमाः थें च्वं। बाजं दय्‌की नं। हजुर। बिचराके उइके प्यान नं मरु, भ्याट नं मरुबलय् समस्या जुल। अब इत बी हे मसिन सरकारी ज्या गय् याना बी वा, धिबा ला बी माल। हानं मेम्ह छम्ह मनू सँसं सँसं 1 लाख चाहिँ झन्डै भ्याट तयेबलय् चाहिँ झन्डै झन्डै 1.30 वइ जुल। अय्‌जूबलय् हानं मेगु कोटेसन, हानं मेगु कोटेसन मागे याना दक्वं यानाच्वंबलय् बिचरा, ज्या ला जुल अन, एकदमै थाकुगु ज्या जुल, तर गुलि झीसं कलाकारत बी माःगु खः, सपोर्ट याये धकाः जुइ, व चाहिँ याये मफुत का। विभिन्न दुकान छसा वय्‌कःपिसं गनं हे दर्ता मजू जुल। अन उकी माथि दय्‌केबलय् उकी सामग्री नं एकदमै समस्या जुया, झन्डै 1.5-2 वर्ष लगे जुया बल्ल बल्ल झीसं दय्‌के फुगु दु। धात्थें नगरा दय्‌केत चाहिँ तसकं थाकु। थाकु, थाकु। अथे आः नगरा खँ हे पिकानादिल। आः थ्व थ्व थाय् अथे छुं जुयाच्वंगु दु। आः छिं नकतिनि नं धयादिल नि, मखु ला, देगु तले जुइगु खः धकाः धयादिल, मखु ला। आः उइत ला छिकपिसं चाहिँ मर्मत ला यानादी धुंकल, मखु ला। आः थ्व नगराया पति नं ज्याख्यलय् वइच्वंगु दु। एकदमै दुःख लाइ जो थन्थाय् लके खः। 2 वर्ष जूत गन गन वना चाहिँ दला धाल, दय्‌का ब्यु जिमिसं छ्वइबी धाइ, धात चाहिँ। जब सामान तयार जू 2 वर्ष तक आःतकं जिं व चाहिँ ज्याख्यलय् चाहिँ मफुनि का। आः द्यःयु चाहिँ न्ह्याम्हसित याके नं मजिल। गुथि उकी दरबन्दी दु, खानकी दु रे जु, व तर रेकर्ड चाहिँ पत्ता लगे मजू दु। अब एक मालचुनु दु, सायद आः थ्व मुनि बिचय् चाहिँ छुं याये फइ ला चाहिँ आशा चाहिँ च्वइच्वनु दु। हजुर, धात्थें नगरा थाय् चाहिँ दिनाच्वंगु हे दु। दिनाच्वंगु दु। अथे थ्व बाजंया सन्दर्भय् यक्व समस्या दु थें नं जिं ताय्‌का च्वना। छगू हिसाबं छिं आः गथे बाजं मर्मत यायेगु झ्वलय् हे ऐन नं समस्या धकाः धयादिल, मखु ला। अथे प्यान भ्याटयु नं खँ समस्या जुइ हे जुल। अथे थ्व बाहेक चाहिँ थथे पुलां पुलां बाजं रिभाइभ यायेगु निंतिं, मखु ला, अय् मेगु मेगु नं छुं अनुभव छिके दु ला? यो खासै चाहिँ जिके ला मदु बाजायु चाहिँ, बाजा यायेमाः धयु चाहिँ सकसिके अनुभव चाहिँ दु, यायेमाः। तर आः न्हू चाहिँ जस्तै महानगरपालिकापाखं विभिन्न त्वाः त्वाः नं चाहिँ न्हू न्हू पुस्तान्तररूपं चाहिँ बाजा स्यनेवाला जुयाच्वंगु एकदम खुसिया खँ खः। तर बाजा स्वयां गुलि चले जू बाजा चाहिँ एकदमै चले जुल। हजुर। जस्तै बाँसुरी जुल, दां जुल, खिं, धिबे चाहिँ एकदमै चले जुल। व बाहेक जस्तै म्वाःलिपिं दुबे मन्त। छौ चाहिँ झीउ जातीयगत नं समस्या जुइ फु व म्वाःलिपिं खः। जस्तै म्वाःलिउ ला एकदमै समस्या जुइ धुंकल। थौंने नं जिं चाहिँ मुछ्या आगं जात्रा चाहिँ म्वाःलि मया समस्या पियानो पुया, म्वाःलि मरुनि जिं पियानो पुया धाल। हजुर। छौ चाहिँ जोक स्टाइल नं जुल। कार्तिक नाचु टाइमय् ला गनं आः ला थौंने ला वउ दु थें च्वं। हजुर। अय् चिज चाहिँ झीसं चाहिँ म्वाके माः थें च्वं। दु मोडर्नाइज जक मखु, जस्तै बाँसुरी, धिमे, खिं, दां धइगु चिज ला एकदम मोडर्न हे जुइ धुंकल। प्रत्येक स्कुल स्कुलय् दइच्वन। हजुर। जस्तै झी बुंगद्यः जात्रा जुइमा, येँया पुन्हि, ख्वपय् बिस्का जात्रा, स्वंगू जात्रा एकदम थुंगनि ख्वपय् स्कुल स्कुलय् चले जुयाच्वंगु दु। थें तुं आः थ्व मेन जिं धाःसा म्वाःलि जुल, झी पुलां पुलां कां हे जुल, कां बाजा पुइपिं एकदमै कम खने धुंकल। कांया चाहिँ ट्रेनिङ दु चाहिँ मस्यू नि जिं। निगू स्वंगू झीउ जात्रा पर्वखे कां पुइ खन। वय्कःपिं जक खं छु जिं चाहिँ चेन्ज जू चाहिँ मखं का। थुइउ नं ट्रेनिङ छौ बीमाः, ट्रेनिङ मजुल ला। व मनू हे मरु धाःथें च्वनी च्वनी। आः सायद अर्को वर्ष व नं जुइ ला धइगु आशा चाहिँ दु। हजुर। दु। एकदमै व छौ चाहिँ यायेमाः थें च्वं। छिं नकतिनि धयादीगु कथं परम्परागत बाजंया खँ ल्हायेबलय् चाहिँ चर्चाय् वइच्वंगु बाजंत चाहिँ यक्व हे न्ह्यःने, मला थाइपिं यक्व हे, तालिम नं यक्व हे जुयाच्वन। तर मेगु मेगु बाजं चाहिँ ल्यूने लानाच्वन। ल्यूने लानाच्वन। थ्व ल्यूने लाःगु बाजंयात नं न्ह्यःने हयेमाःगु चाहिँ आवश्यकता दु। एकदम आवश्यक। थुकिया लागि थें समय समय प्रदर्शनी जुइ फु। अले अनं वयाः वय्कःपिन्त याइगु थें प्रोत्साहन नं बीमाः। बाजा पुइपिन्त चाहिँ, ज्या याइपिन्त प्रोत्साहन बी फुसा चाहिँ थ्व एकदमै जुइ। तर छगू निगू झी बाजाया झी थुकी सायद विषयान्तर नं जुइ फु। हजुर, झीउ गुलि नं कल्चर प्रोग्रामत धाल नि, चर्या धायेमाल, प्याखंत जुल, बाँसुरी, झी बाजात चाहिँ गुलि नं कमर्सियल जू चाहिँ एकदमै कमर्सियल जुल। चर्या एकदमै बांलाक कमर्सियल जुयावन। गन डिनरय् नं चर्या प्याखं उलावल। विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम, विवाद नं, सांस्कृतिक कार्यक्रम व एकदमै कमर्सियलाइज जुल। तर जिगु पर्सनल खँ का, चर्यायात चाहिँ यक्व पर्सनलाइज याये मज्यू। झीगु त आस्थाया खँ खः। व ला एकदमै योगासन चाहिँ यायेमाः। तर उकिया चाहिँ फ्युजन रूपं चाहिँ कमर्सियलाइज चाहिँ जुइमाः। तर कलाकार ला माल ला माल। तर फ्युजन रूपं जुइमाः। तर झीगु धर्म संस्कृति गुलि ज्यू उलि जक क्यनेमाः मेपिन्त, उलि बाहेक मेगु चाहिँ क्यने मज्यू रे जीवन। हजुर। अथे थें बाजंया चाहिँ तसकं सान्दर्भिक खँ कनादिल ला। आः नगरय् नं आः थाइपिं मरु धकाः धयादिल, मखु ला, मर्मत ला जुइ धुंकल। अथे आः छगू हिसाबं धायेगु खःसा चर्चाय् वःगु बाजं चाहिँ यक्व हे विकास जुयाच्वंगु दुसा मेमेगु बाजं ल्यूने लानाच्वन धकाः धयादिल। थ्व हे दथुइ थ्व हे क्यनेगु निंतिं नं छिकपिन्सं चाहिँ आः थ्वपति प्रदर्शनी यानाच्वनादीगु जुल। अझ नं सिजनं दय्कातःगु म्हुतुं पुइगु परम्परागत बाजंया प्रदर्शनी जुयाच्वंगु जुल। आः लोक बाजा संग्रहालयं नं छुं छुं अनुभव ला छिकपिन्सं न्यनादिल जुइ नि, मखु ला? थथे बाजं संग्रह याइबलय् वय्कःपिनिगु छुं समस्या छुं अय् छुं कनादिल छु दु? वय्कःपिनिगु ला तःधंगु हे समस्या खने दु। प्रदर्शन यानातःगु अनुसारं समस्या खने दु। भचा भचा महानगरं सहयोग यानाच्वंगु थें च्वं वय्कःपिन्सं। वय्कःपिं याकःचा किसिमं यानाच्वन, अर्गनाइज चाहिँ मजू। हजुर। वय्कःपिं अर्गनाइज मजू नि, आः बिस्तारं छगू निगू प्रोग्राम चाहिँ यानाच्वंगु दु। आः उइत थाय् नं समस्या जुल, न्हापा त्रिपुरेश्वर जू, आः लक्ष्मेश्वर महालय् सरे जूगु दु। भिजिटर एकदमै कमी, वय्कःपिं नं ठ्याक्क भचा भचा स्कुल स्कुल कन्ट्याक्ट याः, स्कुल स्कुल बिचय् वइच्वंगु दु, भिजिटर एकदमै कमी। अले इन्फर्मेसन गुलि बीमाःगु खः, वय्कःपिन्सं बी मफयाच्वंगु दु। थाय् बाजा यक्व कलेक्सन, झन्डै बाकी 700 स्वयाः अप्वः कलेक्सन यानाच्वंगु दु, बाजा दु। तर प्रदर्शनी चाहिँ भतिचा व्यवस्थित चाहिँ वय्कःपिन्सं यायेमाःगु दु। उकिया लागि झीसं नं भचा भचा ग्वाहालि यानाच्वनागु दु। हजुर, धाःसा लोक बाजाया नं थ्व हे समस्या दु। समस्या चाहिँ दु। अथे आः बाजं संग्रहया निंतिं या आः गथे आः छिकपिन्थाय् हे पाटन म्युजियमय् चाहिँ बाजंया नं थ्व हे बाजंत छुं संग्रह यानातयागु दु। आः थ्व ला आः लोक बाजंलिसे कयाः यानादीगु जुल, मखु ला? पाटन संग्रहालयया थ्व हे पति छुं थथे रिसोर्सेस दु ला बाजंपाखें? बाजंपाखें चाहिँ झीगु चाहिँ छुं हे मरु। पाटन संग्रहालय छगू चाहिँ कला संग्रहालय, मूर्ति जक संग्रहालय जुल। अन वया वास्तुकला, मूर्तिकला जक झीसं ज्या थिम झीगु व जुल। मेन तिहार चाहिँ व दु का झीगु चाहिँ। अले उइ बाहेक संग्रहालय ला पर्मानेन्ट उलि जक स्वयेत ला न्ह्याबलें झी भिजिटर ला वइच्वनी मखु। अले भिजिटर चाहिँ झीसं एट्र्याक्ट यायेगु लागि चाहिँ टाइम टाइमय् झीसं विभिन्न संग्रहालय, विभिन्न थिम कयाः चाहिँ प्रदर्शन यानाच्वने जुल। म्युजियमया मेन मोटो चाहिँ झीगु चाहिँ कला हे खः। कलाया मार्फत या बरु ग्यालरी डेभलप याःगु खः, तर टेम्पोररी जक बाजंया चाहिँ मखु का झीगु। बाजंया मखु, तर बाजंया निंतिं नं चाहिँ थेकथं चाहिँ ज्या यानादी। पब्लिकया चाहिँ इन्ट्रेस्ट स्वयाः सुइत छु धाःसा ठीक जुइ, सुइत झीसं छुं तःसा झीगु भिजिटर बढे जुइ धयागु चाहिँ आशा आकांक्षा यानाः व चाहिँ झीगु रिसर्च छगू चिधंगु रिसर्च चाहिँ जुइ। प्रिमियरली रिसर्च जुइ, एक्जिबिसन जुइ न्ह्यः। अले थ्व चाहिँ ठीक जू धाःसा चाहिँ हाइपोथेसिस तयाः अले सुरु याःगु खः। अथे आः छुं मेगु छुं ज्याझ्वः वयेत्यंगु दु पाटन संग्रहालयस? पाटन संग्रहालयसं छगू चाहिँ झीसं एकदमै बांलाःगु ज्या यानागु चाहिँ मस्तय् लागि धायेमाल का। पाटनका कथाहरू धकाः चाहिँ झीसं चाहिँ यलय् हे विभिन्न झीगु लोककथा त कयाः बाल साहित्यकारपिं वर्कसप यानाः वय्कःपिन्सं चाहिँ कार्यशाला गोष्ठी यानाः चाहिँ पाटनका कथाहरू किताब पिकनागु दु। स्कुलय् मस्तय् लागि धकाः चाहिँ। गुलिसिनं मस्तय् कथा चाहिँ विभिन्न विदेशी कथा, ह्यारी पोटर सिंकन ब्वनाच्वनी। थःगु बाखं चाहिँ मब्वं। अले का थःगु बाखं चाहिँ सिद्धि निवास मल्ल धाइम्ह सु, सिद्धि नरसिंह मल्ल सु, कृष्ण मन्दिर गय् यानाः दय्कल। हजुर। अले यलय् लाय्कूया छु दु, यलय् छु ले, हिरण्यवर्ण महाविहार, अन कहानी छु खः, राजां गय् सपना खन धइगु चाहिँ किसिम चाहिँ, वइ किसिम चाहिँ नौवटा कथाया चाहिँ किताब छगू पिकनागु दु मस्तय् लागि। एकदमै बिस्तार किताब चाहिँ चर्चा हे थाकु जुयाच्वन। हजुर। बिस्तारं वयाच्वंगु दु। छगू मस्तय् लागि व दुसा चाहिँ, अनि अन वया यलय् झीगु चाहिँ, यलय् म्युजियम, पाटन म्युजियम छगू आर्ट म्युजियम खः। आर्ट म्युजियम चाहिँ आर्ट गय् यानाः दय्केगु धइगु चाहिँ झीगु निगू विधा जक झीसं प्रदर्शन यानाच्वंगु दु। छिं न्हाचः लाइभ धयादिल मखु ला? लाइभ नं जुल, अले लाइभ नाप नापं, अले गय् यानाः दय्केगु धइगु जस्तै रिपोसे मेथड थ्वाज्या माज्याया चाहिँ राजकुमार दाइ, स्वर्गीय राजकुमार दाइया चाहिँ छगू प्रदर्शन दुसा चाहिँ गय् यानाः याइ धइगु चाहिँ, मेगु चाहिँ भीम डाके व फल्स म्यान छगू ग्रुपयापिनिगु, झीगु चाहिँ धालय् मूर्ति दु का। आः यलय् धयागु व जक मखु, यलय् ला सिँया नं ज्या दु, ल्वहंया नं दु, अले पौभाः नं दु। व नं याये माल धकाः चाहिँ झीसं छगू 4-5 वर्ष न्ह्यः चाहिँ छगू परिकल्पना यानाच्वनागु। अले आर्टिस्ट नापं खँ ल्हालं ल्हालं जूबलय् वय्कःपिनिगु चाहिँ एकदमै स्वस्फूर्त रूपं वय्कःपिन्सं झीत चाहिँ डोनेसन रूपं चाहिँ उकी सामग्रीत बियाच्वंगु दु का। मेन यानाः लोक दाइनं चाहिँ पौभाःया पति, हजुर। नेचुरल स्टोन कलर व पौभाः गय् यानाः च्वइ धइगु चाहिँ वय्कःया प्रदर्शन दुसा चाहिँ चन्द्रश्याम डंगोलया चाहिँ ल्वहंया पति। हजुर। ल्वहंया गय् यानाः दय्केगु दुसा, अले इन्द्रकाजी शिल्पकारया चाहिँ सिँया गय् यानाः दय्केगु दुसा, अले प्रदीप शाक्यया चाहिँ फिलगिरी गय् यानाः याःगु चाहिँ व ग्यालरी चाहिँ याकनं खोले यायेत्यनागु दु। जुल ज्या कुन्हु कुन्हु खोले यायेत तयार याये मफुत, विभिन्न टेक्निकली छिमल हो जुनि। व छगू याकनं खोले यायेत्यनागु दु। उकिं छगू छु चाहिँ न्यू चिज का, छगू चाहिँ झीगु पौभाः गय् यानाः दय्केगु धइगु चाहिँ पौभाः व आः थौंकन्हय् कला गय् यानाः सिर्जना जुयाच्वंगु दु चाहिँ छगू चाहिँ स्वदेशी विदेशीत जानकारी बियागु दुसा चाहिँ। अब चाहिँ यङ्स्टरत आःयापिं दुपिनि कलाकारत म्युजियमत एकदमै सामग्री चाहिँ पिने कम जुयाच्वं। कि स्वयेत वय्कःपिनि सामग्री त पिने पिहां वनेमाःगु जुल। हजुर। लोक दाइ सामग्री जापान युरोप वनेमाः थें, चन्द्रश्याम, इन्द्रकाजी वय्कःपिनि पिने वनेमाः थें। वय्कःपिनि नेपाली मास्टर आर्टिस्ट सामान थन झीके दु ने, सामग्री दु धइगु चाहिँ छगू व हिसाबं यायेत्यनागु दुसा चाहिँ, मेगु चाहिँ कालु कुमारजीं जुन झीत उपहार बियादीगु 12 योगिनीया नं आः एकदमै तःधंगु मूर्ति जुल, झीत नं अनुभव कम जुयाच्वं। हजुर। उकी चाहिँ अन उकी माथि पाटन म्युजियम स्ट्यान्डर्ड अनुसार एक्जिबिट यायेमाःगु, अनि कालु कुमारया वय्कः एकदम मेहनत दुगु पति 81 वर्ष दय्कूगु, 13-13 महिना दुकाः दय्कूगु, उकी एकदम कदर यायेमाःगु जुल नि, उकी थाय् माःम्ह माःम्ह बल्ल 2 वर्ष लिपा चाहिँ झीसं थाय् नं व्यवस्थित याये धुंकूगु जुल। आः याकनं वय्कःया छगू चाहिँ ग्यालरी दुने, हजुर। कालु कुमारया ब्रिफ इन्ट्रोडक्सन सहित, वइ म्हसीका सहित चाहिँ झीसं चाहिँ याकनं चाहिँ यायेत्यनागु चाहिँ वय्कः नं थौंकन्हय् 93 इयर्स दये धुंकूगु जुल। वय्कःयात छकः हयाः चाहिँ झीसं याकनं चाहिँ प्रदर्शन यायेगु चाहिँ दु का। अथे विदेशय् थ्यनाच्वंगु पति मूर्ति नं थन पाटन म्युजियमय् हयेगु नं छुं अय् छुं ज्या जुयाच्वंगु दु? एकदमै, एक शुक्रबार तिनि निगू मूर्ति अमेरिकां ल्याहां वःगु दु। यल, छु धाइ वइत, अमेरिका नेवाः गुथि। हजुर। या प्रेम गोपालजीं हे वय्कलं ह्यान्ड क्यारी तयाः ज्वनावःगु थें सायद व कस्टमय् दु। थौंकन्हय् पाखे पुरातत्व विभागय् जुइ। व चाहिँ इहिबाः बहिया नृत्य देवी। तसकं बांलाःगु पति, एकदमै बांलाःगु पति नृत्य देवी खः। व नृत्य देवी चाहिँ पहिला यल म्युजियम तिनि, अले अन झीसं याकनं वय्कःपिनि कम्युनिटी हस्तान्तरण याइ। सायद थ्व बहिद्यः बहिया टाइमय् तक अन झी इहिबाः बहि थ्यनी जुइ। हजुर। अले उकी छगू इम्पोर्टेन्ट चाहिँ नृत्य देवीया चाहिँ ल्हाः मरु का थन। मूर्तिके ल्हाः मरु, तर ल्हाः थन हे दु। व ल्हाःया आधारय् नं व मूर्ति झीगु हे खः धकाः चाहिँ क्लेम यायेत एकदमै अःपु चाहिँ स्टोरी चाहिँ व चाहिँ एकदमै बने जूगु खः। आः थ्व ल्हाः नं जोइन यानाः चाहिँ थ्व बहिद्यः बहिया टाइमय् पक्का झी दक्वसिनं व चाहिँ मूर्ति स्वये खनी धइगु आशा दु। आः लिपा लाक प्रदर्शनीयात कयाः हे छुं धयादिल, आः जुयाच्वंगु प्रदर्शनीयात कयाः छुं धयादिल? एकदमै, थ्व झीगु पाटन म्युजियमय् विभिन्न कार्यक्रम मध्ये छगू चाहिँ थ्व बाजाया तयागु दु। बाजाया चाहिँ झी मुख्य उद्देश्य नि ललितपुर त सिटी, क्रिएटिभ सिटी चाहिँ झीसं प्रमोसन यायेगु। लोक बाजा संग्रहालय, पाटन संग्रहालय सहकार्य व ज्यापुन्हित चाहिँ राष्ट्रिय प्रस्तावित राष्ट्रिय संगीत महोत्सव जुइमाः धइगु चाहिँ झीगु नं पाटन संग्रहालयं छगू आशा खः। पाटन संग्रहालय कला संग्रहालय माथि मूर्ति जक मखु कि अमूर्त सम्पदा नं झीसं उलि प्रमोसन यानाच्वनागु। मूर्त अमूर्त सम्पदा नाप नाप झी जात्रा पर्व नं चले यायेमाःगु पाटन संग्रहालय उद्देश्य का, जुन पाटन संग्रहालय थिम अनुसार जूगु खः। सकसिनं थ्व यलय् सम्भवतः यलय् बने जुइगु स्थिति दुगुपति सिजं म्हुतुं जक पुइगु छगू परम्परागत बाजाया प्रदर्शनी जुयाच्वंगु दु। सकसिनं छकः स्वःझासँ, सल्लाह सुझाव बियादिसँ चाहिँ अनुरोध याना। हजुर। अर्को पटक यो गय् मेगु के, गय् किसिमया एक्जिबिसन झीसं स्वये चाहे जू, व नं पाटन म्युजियमय् चाहिँ सुझाव चाहिँ सञ्चालन। थ्व प्रदर्शनी वइगु 31 गते तक जुइ, मतलब अबलय् तक स्वःझाये फइ। नापं सुरेश जु आः थन तक झायादिल, म्वःगु ई बियादिल, यक्व जानकारी बियादिल, छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। हाकनं छकः प्रदर्शनीयात कयाः भिन्तुना नं देछानाच्वना। सुभाय्। ज्याझ्वः छिसं उज्यालो रेडियो नेटवर्कपाखें ल्हानाः न्यनादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस ज्यापुन्हिया झ्वलय् यलय् पाटन म्युजियमय् जुयाच्वंगु सिजनं दय्कातःगु परम्परागत म्हुतुं पुइगु बाजंतय्गु प्रदर्शनीयात कयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। पाटन संग्रहालय अधिकृत भाजु सुरेश लाखे जुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं ब्वनेगु जुल। ज्याझ्वः न्यनाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं उज्यालो रेडियो नेटवर्क न्यनाच्वनादिसँ। सुभाय्।